रख हौसला वो मंजिल भी आएगा, रख हौसला वो मंजिल भी आएगा, प्यासे के पास समुंदर भी आएगा। थक कर ना बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी आएगी और मिलने का मजा भी आएगा। राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला कुर्ती कांजली और घाघरो कटिंग करने रो। तो आप पहली बार होते हैं तो आपने सिलाई करनी नी आवे हमूदी, तो आपां ने किकर सिलाई करनी चाहिए, कठूं शुरुआत करनी चाहिए, वो आपने मैं छोटा छोटा वीडियो रे मायने बताऊं। तो पूरो कुर्ती कांजली रो कोर्स बताऊं। तो वीडियो पूरो देखजो और म्हारा चैनल सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान सब्सक्राइब कर देजो, ताकि नया नया वीडियो आपने पहुंच सके एन आप सिलाई सीख सको। तो आपां पहला काई करनो है कि आपां खुद रो नाप नी लेवणो है। अगर आपां नी सीखता टाइम हाँ एन आपां ने नाप लेवणो है तो आपां ने काई पुराना सूट रो नाप लेवणो, ताकि आपां ने ठा पड़ जावे कि कित्ती मगजी है। नी जाणे तो आपां काई लंबाई रो नाप ले लां, कमर रो नाप ले लां, तो आपां ने मगजी कित्ती है, कित्ती काटनी, वो आपां ने ठा नी पड़े। तो पहला आपां कपड़ा ने साइड में रख दां, एन पछे आपां इनो घाघरा लंबाई रो नाप ले लां। लंबाई रो नाप लेन पछे आपां ने मगजी देखनी है कि इने मगजी कित्ती लागोड़ी है, 3 आंगल है कि 4 आंगल है। तो वो इंची टेप आपां नाप ले लां, एन कमर रो आपां नाप ले लां। एन पछे आपां ने कलियां देखनी है कि कमर कित्ती है, एन कलियां चौड़ाई कित्ती है। तो इन मायने हल घाल्योड़ा है तो आपां ने हल घालना है। अगर आपां ने हल नी हुआवे इन कलियां घाघरा में तो आपां ने हल नी घालना, तो आपां ने थोड़ी कली अठूं छोटी काटनी। तो वो नाप लेन बताऊं मैं, आपां ने काई करनो है। तो कैंची लेवणी है, पछे वण साइड में रखना है, चौक लेवणी इन वास्ते कि आपां नाप लेवां तो आपां ने निशान लगावण वास्ते काम आवे। अगर पेन हूँ निशान लगावण गलत लागो रे तो आपां रे वो साफ नी वे, एन चौक हूँ आपां इने साफ कर सकां। तो पहला तो आपां ने यूं लंबाई रो नाप लेवणो है, जण मगजी रे कनूं पूरो नाप लेवणो है। तो म्हारे है वो 40 इंच। तो आपां ने पहला नी तो मगजी रो काटनो है, नी आपां ने चीन रो काटनो, पहला लंबाई रो पूरो नाप ले लेणो है। तो पछे हमें आपां ने देखनी है मगजी कित्ती है, तो मगजी है अठे आपां ने 2.5 इंच। तो उण मायनूं आपां ने तो लंबाई रो नाप आपां ने लिख देणो है, याद नी रहे तो। तो 40 इंच है, पहला तो नाप लियो, 2.5 इंच मगजी है। एन पछे आपां ने कमर रो नाप लेवणो है। तो कमर है 14 इंच, तो आपां ले 1 इंच बत्तो 15 इंच, तो वो ही लिख दियो। तो हमें आपां ने कलियां नापणी है। तो आ कली कटियोड़ी है आपां ने 4.5 इंच री, तो आपां काटां 5 इंच री, आधो इंच जाए परो काप में। तो हमें आपां कपड़ा माथे कटिंग करन बताऊं। तो म्हारे कने ओ कपड़ो है 4 इंच, 4 मीटर कपड़ा रे मायने आपां रे कुर्ती कांजली पूरा बन जाई। तो आपां ने हमें कटिंग करता टाइम काई करनो, अठीनू आडो आपां ने ओ आडो बाजे एन ओ ऊभो है, तो आपां ने ऊभो ही लेवणो है, आडो नी लेवणो है। कलियां काटां तो ये ऊभो होटणो है। तो दो लड़ो होट दियो, हमें आपां इने करां चार लड़ो। चार लड़ो करन हमें आपां लेवां लंबाई री नाप। तो हमें आपां ने चार लड़ो कपड़ो होट दियो ऊभो। तो आपां ने काई लंबाई रो नाप लेवणो है, तो 40 इंच घाघरो हो, उठे आपां ने 1.5 इंच ही छोड़नो है। बा 2.5 इंच री मगजी ही तो ही आपां ने 1.5 इंच छोड़नो है, क्यों आपां ने थोड़ी उरे कली बांधी एक जगह वीने कटिंग कर जण आधो इंच उठे जाए परो, तो आपां ने पाछो बराबर हो जाए 2.5 इंच। पहला ही आपां 2.5 इंच छोड़न करता, तो पछे आपां वो ऊंचो नीचो वे वीनी कटिंग करां जण घाघरो ऊंचो पड़ जावे। यूं तो म्हारे कुर्ती कांजली रे वीडियो दियोड़ा है, पण आपां नी पाछो कोर्स करां इनो। तो नया हो आप सिलाई हीकणी चाहो तो कोर्स है, छोटा छोटा वीडियो देऊं मैं इन मायने, तो आप आराम हूँ कुर्ती कांजली सीख सको। तो अठूं आपां कटिंग कर दां इने। हमें ओ होंटियो ज्यूं ज्यूं अठीनू एक पल्लो भळे होंटां ऊभो। तो इने ही मैं चार लड़ो ऊभो होंट दियो हूँ। हमें इनो आपां पाछो नाप लेवणो जरूरत नी है। इने आपां इन माथे रख, एन आपां इने कटिंग कर सकां पाछो। तो सिल्क वालो कपड़ो है, थोड़ो आगो पाछो हो जावे, तो आपां ने ध्यान राखणो है, क्यों अठूं यो पल्लो जे ऊंचो नीचो हुगो, एन आपां ध्यान नी राख्यो, पछे आपां कली काटां, तो एक कली ऊंची ने एक कली नीची हो जावे। इन वास्ते आपां ने कपड़ा ने पहला हवळ देखणो है, पछे कैंची घालनी है। तो बराबर कर दियो, एन मैं ऊंचो नीचो देख लियो, बराबर है एकदम। तो इने आपां अठूं काट दां। हमें वो अठीनू है, इनी आपां चीन काट देवां। तो आपां चीन राखणी है 2.5 इंच, 2 इंच री। तो 2-2.5 इंच री आपां चीन राखणी है। और होंटियोड़ो है ज्यूं ज्यूं आपां ने चीन काट देणी है। अठूं तो कपड़ो काट देणो, पछे आपां ने कमर नाप एन देख लेणो, कम वे तो हल ले लेणो इन मांय जॉइंट, अगर कम नी वे तो आपां इने फोल्ड कर दां या बत्तो वे जको काट दां। तो आपां कलियां वाळो घाघरो सिलां जणा ओ आपां होया करे आ किनारी, तो आ किनारी आपां ने राखणी नी है, किनारी ने आपां ने कटिंग कर देणी, घणी नी करणी है, क्यों कलियां छोटी पड़ जावे। एन थोड़ी थोड़ी एक आपां ने किनारी ने काट देणी है, ताकि आपां ने इण वजह हूँ आपां ने कली खंची जावे। तो आपां इण कटिंग कर दां तो पछे कली खंचीजे नी। तो हमें ओ चार लड़ो कर दियोड़ो, इण में ओ पाछो यूं सिंगल कर दियो, एन इण अठीनूं बीच में काट देवां। तो इण दो टुकड़ा कर दूं इणा, मैं दो टुकड़ा कर दिया। ए यूं ऊभा काटणा है दो टुकड़ा ही, आडा नी करना है आपां ने। तो यूं री वो दूजोड़ो कर दूं। हमें किनारी काट दी, इण चार टुकड़ा कर दिया। हमें वो किनारी काटी नी, वो उठीलो मुंडो है जड़ो ओ राखणो आपां ने उठीने, किनारी आलो मुंडो उठीने राखणो, एन ओ बिना किनारी आलो मुंडो आपां दकिन राखणो। एने चारों ही पल्ला आपां ने यूं बिछावणा है। ओ सीधो है तो दूजोड़ो इण माथे सीधो राखणो, तो वो बताऊं है। तो इण दूजोड़ा ने आपां ने यूं ही बिछावणो है माथे, बराबर बिछावणो है एकदम। पण यूं नी कि एक ऊंधो ने एक हमो, दोनों यूं नी बिछावणा है। ओ यूं है, तो इने सीधो बिछावणो, चारों ही पल्ला आपां ने यूं बिछावणा है। तो ये चारों ही पल्ला मैं यूं बिछाई दिया। हमें दोनों दकिन आपां ने अठीनूं पल्ला ऊंचा नीचा नी रहवणा दोनों ही, अठीनूं ने अठीनूं दोनों दकिनूं। तो बराबर कर दियो चारों मेरूं। हमें आपां ले आवां इने कलियां रो नाप। तो मैं लेवां अठूं 5 इंच। तो अठीनूं आपां ने लेवणी है 5 इंच, एन पाछो आपां ने अठूं लेवणी 5 इंच। तो पछे आपां ने यूं फीतो रखणो डोडो, डोडो फीतो रख दियो। हमें मैं इने चौक रो निशान लगाई दूं, क्यों फीतो आपां हिल जाई, इण वास्ते वो कपड़ो सिल्की है, तो आपां इने आगो पाछो नी वे, इण वास्ते चौक रो निशान लगाई देवां। तो मैं चौक रो निशान लगाई दियो। हमें ए रहेगी उरेब वाली, वा ऊपरूं पतली, आ अठीनूं ऊपरली पतली, एने पाछी आ उरेब। तो इण आपां हमें कटिंग कर दां। तो कपड़ो कटिंग करता टाइम ओ हाथ है आपां दूजोड़ो जो यूं माथे राखणो। कपड़ा ने आपां हाथ में लेने ऊंचो नी करनो, अगर ऊंचो कर दियो तो आगो पाछो हो जाई। तो आपां ने कपड़ो हाथ राखणो माथे, जो कपड़ो आगो पाछो नी वे, फीस लेनी। तो कलियां कट गई। हमें आपां कलियां ने कांई करनो है, चार आठ कलियां ने भेळी नी हवटनी है। अगर भेळी हवट तो एक उरेब ने एक सुरेब जोड़ां उण टाइम में आपां ने थोड़ी दिक्कत आवे। तो आपां ने कांई करनो है, इण चार कलियां ने यूं हवट देनी है। चार कलियां ने उठीने पाछी यूं हवट देनी। तो आपां जोड़ां नी, जण आपां ने बढ़िया जुड़े, एन उरेब सुरेब होरी जुड़े, दिक्कत नी आवे आपां ने। तो आज मैं इण वीडियो में बताई हूँ कलियां कटिंग करनी, तो अगला वीडियो में बताऊंला मैं आपने मगजी कटिंग करनी। तो आपां 15-20 दिन ओ कोर्स चला, एन आपां कुर्ती कागजी रो कोर्स है पूरो। तो कोर्स चल रहा है बहना, तो आप सिलाई जरूर सीखजो कुर्ती कागजी। और वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर देजो और घंटी वाला बटन दबान चैनल सब्सक्राइब कर देजो। तो मिलां आपां दूसरा वीडियो मायने। धन्यवाद।